बेटा हूँ, मैं बेटा हूँ। नहीं, बेटा तो तब हो जब बेटा के फर्ज अदा करो, बेटी तब हो जो बेटी के फर्ज अदा करो। पैदाइशी रिलेशनशिप से नहीं होय। और जवाबदारी जब उठाथा तब आप वो रिश्ता के मायने निभाथो, वरना पैदा होके मैं बेटा हूँ कहना तो फिर नॉर्मल बात है। सर, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल सीजी नरेश में। धन्यवाद। सर, अपन बारे में थोड़ा सा परिचय देते दर्शक मन सर। मैं गंगा सागर पंडा, आप मन बर इंडस्ट्री में नया आत हूँ और मैं बेसिकली रायगढ़ से हूँ। मोर विधा जे है लेखन के है और मैं इंडस्ट्री में वैदेही के कहानी लेके आत हूँ। ये एक महिला वर्धन कहानी है और अगर आप मन ला अच्छा लगिस, आशीर्वाद मिलिस मोला, तो समझ लो आप लोगों के सामने में मैं एक लेखक के रूप में स्थापित हो जाहूँ। हाँ सर, कैसे आप मन सोचे कि ये फिल्म ला, ये टाइटल के साथ में फिल्म बनाना है? काबर कि दर्शक मन ला कुछ, अभी के दर्शक मन ला कुछ लव, रोमांटिक वगैरह वगैरह ये फिल्म चाहिए रही। बिल्कुल, बिल्कुल। आप मन अतका बड़े एक कहा जाए तो रिस्क उठाए हैं। हाँ, बिल्कुल। और दर्शक ला नवा दे के प्रयास करे के कोशिश करत हैं। का कुछ कहना सर? एकर दो रीज़न रहिस। पहला तो ये कि नारी ला देखे के जो नज़रिया रथे, और बार बार मैं कई जगह देखा मोर आसपास में, कहीं अच्छा, बुरा, भला, सब ऊपर नीचे देखा हूँ। और वो सब चीज़ मोर दिल में, एक जहन में कहीं रहिस कि नारी के बात ला भी दर्शक तक कुछ पहुँचाना चाहिए। कब ऐसा कोई घर नहीं जहाँ नारी नहीं है, है ना? वो मोला पहुँचाना रहिस। और नारी जो है, ओकर कई रूप है ना। पति ला जब वो सेवा करत हे, तो सती के रूप में रथे। जब वो परिवार के मन ला जब खाना परोसत रथे, तो वो माता अन्नपूर्णा के रूप में रथे। जब वो बच्चा मन ला लाड प्यार करथे, तो वो कौशल्या के रूप में रथे। जब वो घर के रक्षा के बात करथे, तो माँ दुर्गा के रूप में रथे। जब दूसर बर वो त्याग करथे अपन कछु चीज़ के, तो माता सीता के रूप में रथे। अतका सारा रूप ला एक नारी जी डारथे। और हमन का करथन, सिर्फ ओला एक माँ के दर्जा में पूज देथन या एक पत्नी के रूप में पूज देथन, जबकि एक नारी के कई रूप रथे। तो विभिन्न विभिन्न प्रकार के रूप ला एक जगह में पिरो के एक कैरेक्टर में हमन लेके आए, है ना? ज्वाला अपन देह तक के मोह नहीं रहे, वैदेही, वैदेह की बेटी वैदेही, ओकरे बर हमन ये कहानी ला लेके आए और ओकरे बर वो कैरेक्टर के नाम वैदेही पड़िस। और मतलब जो फिल्म के जो कहानी है, वोला समावेश करके टाइटल जो बने हैं। बिल्कुल, बिल्कुल। आज के ना लड़की अगर त्याग करत हे काकरो बर, पॉजिटिव वे रखते हुए त्याग करत हे, समर्पण करत हे, खुद के जिंदगी तक वो अपन दाव में लगा देत हे, तो वो स्टोरी ला हमन लेके आएन। और लव स्टोरी जो आत हे आजकल के, अच्छा मूवी मन आत हे, बट का होथे, हर होटल में एक प्रकार के खाना खात रहिहा, तो दूसर होटल में कौन खाए बर जाही? जी, जी। तो वैरायटी मिलना चाहिए दर्शक मन ला। वैरायटी मिलना चाहिए, समाज ला सुधारे बर कोई फिल्म। हाँ। संदेशात्मक तो बनथे, लेकिन परिवर्तन के लिए भी फिल्म बनना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। और सबसे बड़ी बात भैया, अगर आप मन कोई फिल्म बनात हा और आप बेटी, बेटा, माँ, बाप सब एक साथ बैठ के अगर कोई पिक्चर ला देखे के लायक नहीं है, तो पिक्चर बनाना बेकार है। अगर पिक्चर देख के, मोर पिक्चर देख के फिलहाल कोई निकलत हे और कोई ये कहत हे अपन बेटी ला, "बेटा, तोला इकर जैसे करना चाहिए", तो समझ लो कि मैं पिक्चर बनाना सफल हो गया। तो एक प्रयास है कि सही चीज़ ला पहुँचाए बर। बिल्कुल। आप फिल्म के अउ प्लानिंग आप मन कैसे करे रहे हो और कैसे जुड़े हो आप मन मनीष सर के साथ, ओकर बारे में थोड़ा सा बता दीजिए। एक्चुअल में मैं जब वैदेही के कहानी लिखें, तब मोर लाइफ के सबसे बड़े दुखद परिस्थिति रहिस। और वो दुखद परिस्थिति में मोर करा कोई काम नहीं रहिस, तो मैं का करां, कुछ समझ में नहीं आत रहिस मोला। और मोर स्कूल टाइम में मैं लेखन के विधा हर मोर करा रहिस। बचपन से ही आप मन बचपन से, बचपन से। मैं लिखत गया, लिखत गया, लिखत गया, एक कहानी बनत गिस। मैं बहुत सारा मर्म मन ला जोड़त गया, एक कहानी बनिस। कहानी बने के बाद जब मैं रायपुर आया और मैं मिले मनीष भाई से, तो वो बताइन कि हाँ, इसमें तो स्टोरी बन सकत है और ये कहानी में फिल्म हो जाही। तब हमन एक एक जुड़ते गए, ओला स्क्रीन प्ले के रूप में कन्वर्ट करते गए और वो विश्वास जताइन। और जो मर्म आप लिखे हो, ओला आप ही डायरेक्ट कर सकत हो, पीछे में खड़े हों कहिन। और बकायदा एक बड़े भाई की तरह वो आज भी मोर पीछे खड़े हैं, एक एक छोटे छोटे भूल चूक ला बतात हैं और डायरेक्शन खुद वो मोर से करवा के, वो अपन पीठ पीछे रह के सब कुछ सपोर्ट देते हैं। जबकि आज के परिस्थिति में कोई भी डायरेक्टर अपन नाम ला छुपाना नहीं चाहे, लेकिन वो मोला फ्रंट में रखे। कारण रहिस सिर्फ कि स्टोरी मैं लिखे रहें और मर्म का है, ओला आप मन समझिया तो आप डायरेक्शन करो बोल के मोला सामने ले आए। ना तो मोर विधा सिर्फ लेखन है। नाम, डायरेक्शन में आप मन के नाम भी है। जी, जी, जी। अउ जो ये फिल्म से, जैसे आपके फिल्म में जुड़े कलाकार, उनकर मन के बारे में का कहना है आप मन को? कैसे लगा कि आप मन, ज़्यादा हमन देखेन कि आप मन के सूट भी लगे रहिस, आप मन एक्टिंग भी करत हो, तो ओकर बारे में थोड़ा बता दो। वैदेही जब मैं लिखेंव, तो कैरेक्टर अतकी हावी हो गिस, अतकी बड़े पावर पैक्ड हो गे कि मोला काफ़ी टाइम लगिस सर्च करे में। और मोर दिली इच्छा रहिस कि मोर छत्तीसगढ़ से कलाकार मन रहतिन, लेकिन मोला वो चीज़ हर मोला एक पैक्ट नहीं आत रहिस। कई सारे ऑडिशन भी होइस। फिर पड़ोसी राज्य के श्रद्धांजलि पाणिग्रही हैं, वो मोला मिलिन। उन मन के भी रिश्तेदारी है छत्तीसगढ़ में, कहीं ना कहीं उनके इन्वॉल्वमेंट है छत्तीसगढ़ से, तो वो अच्छा लगिन मोला। और वो जब ऑडिशन दिन तो बहुत बखूबी निभाइन, तो ओला हमन वैदेही के रूप में करेन। और हमर जो सेकंड हीरोइन है फिल्म में जानकी, वो काजल सोनरेर जी हैं, उनके अभी अभी फिल्म गे है दुल्हन पिया की, बहुत अच्छी एक्टर हैं। विशाल दुबे जी हीरो के रूप में हैं, जो रमेश सिप्पी के संग काम कर चुके हैं कोपा में। शोले वाले जो रमेश सिप्पी हैं, वो उनके कोपा में काम कर चुके हैं वो, और बहुत अच्छे एक्टर हैं। एक बहुत मजबूत कैरेक्टर है शंकर का, जौन में रवि साहू रोल करत हैं, जेकर हर एक एंट्री में आप मन ला मजा आही, सीटी ताली के मौका मिलही दर्शक ला। तो अच्छा सब जुड़त गिन है। और रही बात मोर एक्टिंग के, तो मोर एक्टिंग तो एक संयोग बन गे कि सुनील तिवारी जी हैं, हमर बड़े भाई साहब हैं, हमेशा बहुत मया करथे हमन ला, और हमेशा उनके आशीर्वाद रहिथे। लेकिन कन्हूँ कारणवश ई रोल बर वो नहीं कर पाइन, वो रिहिन और लास्ट टाइम उनके कोई डेट फंस गे, तो मिडनाइट के समय रहिस, ओतकी पहर पता चलिस कोई नहीं कर पात हैं, और सुबह हमन ला करना रहिस, तो कोई अब चांस नहीं रहिस। तो मनीष भाई कहिन कि सागर जी आप लिखे हो, तो आप मन निभा सकत हो, आप मन कर लेवा, तो उतर गे, वरना मोर एक्टिंग से कोई रुचि अभी नहीं है फिलहाल, और ना एक्टिंग करना चाहत हूँ। मैं एक विधा है बस लेखन के, और लेखन ही मोर बर सही है। दर्शक मन से का कुछ अपील करना चाहत हो, जब ये फिल्म जब आही तो सिनेमा हॉल तक पहुँचे बर मतलब का कुछ अपील करना चाहत हो? बिल्कुल। एक बार यूथ ला और महिला मन ला ये पिक्चर जरूर देखना चाहिए। मोर विनती है, निवेदन है ये। ओकर बस एक ही कारण है कि मैं कुछ ऐसे चीज़ दिखाना चाहत हूँ जो आज के यूथ ला भी देखना चाहिए कि ठीक है, आप अपन लाइफ में एंजॉय, अपन दोस्ती यारी, सब कुछ, एक जवाबदारी भी होना चाहिए। आपके प्रति घर के कुछ जवाबदारी भी टिके रथे, वो जवाबदारी के एहसास होना चाहिए, वो भी बहुत ज़रूरी है। तो वो जवाबदारी ला हमन लेके आथन कि अगर अपन कंधा में जवाबदारी उठाओ तो पूर्ण रूप से उठाओ, और नहीं तो फिर वो जवाबदारी के नौटंकी झन करो कि मैं बेटा हूँ, मैं बेटा हूँ। नहीं, बेटा तो तब हो जब बेटा के फर्ज अदा करो, बेटी तब हो जो बेटी के फर्ज अदा करो। पैदाइशी रिलेशनशिप से नहीं होय, वो जवाबदारी जब उठाथा तब आप वो रिश्ता के मायने निभाथो, वरना पैदा होके मैं बेटा हूँ कहना तो फिर नॉर्मल बात है। जवाबदारी जो निभा दिस, वो बेटा है, वो बेटी है, वो चीज़ ला हमन लेके आत हन। और एक भी शब्द हमर फिल्म में फूहड़ आप मन ला नहीं मिले, ना फूहड़ डायलॉग नहीं मिले, ना कहीं ऐसे शर्मिंदगी वाला आप मन ला कोई सीन नहीं मिले। पूरा प्योर छत्तीसगढ़ी। वो प्योर छत्तीसगढ़ी, प्योर एंटरटेनमेंट, प्योर एक सब्जेक्ट के थ्रू आप मन ला एक संदेश जाही, मजा भी आही, हंसी भी आही, एक्शन भी आही, रोमांस भी आही, गाना भी है, सब कुछ पैकेज है। सर, प्रोडक्शन हाउस के बारे में बताओ। हर फिल्म में एक बैक साइड से जो बहुत सारा काम रहिथे, जो छोटे से छोटे लेके काम तक रहिथे, तो प्रोडक्शन हाउस के बारे में का कहना चाहो, प्रोडक्शन बॉय के बारे में का कहना चाहो? बिल्कुल, बिल्कुल, बहुत अच्छा सवाल है। बहुत कम आदमी पूछते हैं ये सब चीज़ ला, नहीं तो हीरो हीरोइन और डायरेक्टर एक्टर और लेखक में सब खत्म हो जाथे मैटर। एक्चुअल में हमन 2.5 घंटा में कोई पिक्चर के निर्णय करके तो आ जाथन, लेकिन वो पिक्चर ला बने में कम से कम समझ लेवा 28 दिन के मेहनत में, जो छत्तीसगढ़ इंडस्ट्री में 28 दिन में जो कंप्लीट होथे, ओमे कम से कम हमन के 35 से 40 आदमी से ऊपर के मेहनत रथे, एक्टर छोड़ के। जोन में अपन प्रोडक्शन मैनेजमेंट होथे, जोन मन खाना पीना से लेके एक एक बारीक सामान से लेके व्यवस्था देते हैं, दिन रात मेहनत करते हैं। एडी मन नहाए के न चिंता, न खाए के चिंता, दिन रात ओमन लगे रहते हैं। आर्ट डायरेक्टर मन सजाए बर जोन आप मन बड़े बड़े अच्छे अच्छे व्यू देखथा, अच्छा अच्छा कमरा देखथा, ओला सजाए में लगे रहते हैं, जेकर नाम कभू नहीं आ पाए, ना बेचारा मन ला ना कोई प्रोत्साहन मिल पाए, ना कोई नाम मिल पाए। और जबकि सब ओमन सुबह ले लेके रात तक सबसे ज़्यादा अगर कोई मेहनत करथे तो ओमन करथे। स्पॉट बॉय हैं, स्पॉट बॉय आप मन के खाना ले लेके, चाय ले लेके, पानी ले लेके, हाँ, उनके उठना बैठना, बेचारा मन सेवा में लगे रहते हैं और बिना स्वार्थ के मुस्कुराते हुए सब काम करत रहते हैं। सबसे एक्चुअल में फिल्म के सबसे बड़ी योगदान रहथे तो spot boy, production manager, art direction, इमन के बहुत बड़े योगदान रहथे, तब जाके कहीं पिक्चर के आगे के सीढ़ी सुंदरता निकरथे, बनथे। ठीक है सर, बहुत बहुत बधाई हो आप मन ला, आप मन के पहली फिल्म बर, और बहुत बहुत शुभकामनाएं आप मन की। ये फिल्म जब भी आही, दर्शक के बीच में एक अलग ही छाप छोड़। बिल्कुल, बिल्कुल, धन्यवाद। वैसे एक चीज़ बता दूँ, हमर फिल्म आत हे मई में, जी। 2023, है ना? आशीर्वाद राखे रहिहो। पूरे छत्तीसगढ़ से भी निवेदन है कि एक बार महिला मन बर ये फिल्म ला जरूर देखो। धन्यवाद। जय छत्तीसगढ़।